सदाखुर्साचे कुरवेन्यार आमकां आमचे देवा आमच्या दुस्मानांतले बापाचे पुताचे आनी पवित्र आत्म्याचे नावे आमेन. Holy Virgin, by God's decree, you were called eternally, that He could give His Son to our race. Mary, we praise you, hail full of grace. Holy Virgin, by God's decree, you were called eternally, that He could give His Son to our race. Mary, we praise you, hail full of grace. Ave, Ave, Ave Maria. Ave, Ave, Ave Maria. By your faith and loving accord, as the handmaid of the Lord, you undertook God's plan to embrace. Mary, we thank you, hail full of grace. Ave, Ave, Ave Maria. Ave, Ave, Ave Maria. Morie mai dis galamche, somes tuja burgyache. Morie mai dis galamche, somes tuja burgyache. Rakam ka tu, pawam ka tu, soram che gorje vigna. Ragam ka tu, pavam ka tu, soram che gorje vigna. I believe in God, the Father Almighty, creator of heaven and earth. I believe in Jesus Christ, His only Son, our Lord, who was conceived by the Holy Spirit, born of the Virgin Mary. He suffered under Pontius Pilate, was crucified, died, and was buried. He descended into hell. On the third day He rose again from the dead. He ascended into heaven and is seated at the right hand of God the Father Almighty. From there He will come to judge the living and the dead. I believe in the Holy Spirit, the Holy Catholic Church, the communion of saints, the forgiveness of sins, the resurrection of the body and life everlasting. Amen. Our Father who art in heaven, hallowed be Thy name. Thy kingdom come, Thy will be done on earth as it is in heaven. Give us this day our daily bread, and forgive us our trespasses, as we forgive those who trespass against us. And lead us not into temptation, but deliver us from all evil. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Glory be to the Father, and to the Son, and to the Holy Spirit. As it was in the beginning, is now, and ever shall be, world without end. Amen. आजचे मिस्तेर लावद्यान आणि नोवेनाचे मागणे भेटयताव आमी नोवेन घेतलेल्या फामिली पासत आणि वाडीतल्या सगळ्या फामिली पासत. आयच्या दिसाच्या आणि नोवेनाच्या विशयाप्रमाणे आमी मागुया बरे सावधी पासत कुडीची तशें ओत्मीक ह्या अखेरीस संकटाच्या वेळार जेजूची कुशालकाय आमच्या काळजांनी रिगून आसचे म्हूण. नियाळुया आजच्या दिसा 5 मिस्तेर सायबिणीचे संतोषाचे. पयलो मिस्तेर The Annunciation of our Lord. आज गाब्रिएलान खबर दिली आकवार मोरये की तिच्या कुजव्यातन जल्मतलो म्हूण देवाचो पूत आनी ती पवित्र आत्म्यान गर्भेत जाली.
व्हड संतोष बगलो आंकवार मोरये. आमच्या बापा सर्गीच्या तुझे नाव पवित्र जावं, तुझे राज आमकां येवं, तुजी कशी जशी स्वर्गात जाता तशी संवसारान जावं. आणि आमचो दिसपट्टो गिराज आमकां दी आणि आमचे चुकलेल्या बक्षिता तशी आमची पातकां भोगोस आणि आमकां चांगल्यांक पडोंक दिवं नाका पूण वायटांतले निवार. आमेन. नमान मरिये कृपेन बोलिले सुरेश कोर तुझी थाय अस्तऱ्यामध्ये तू सदैव आणि सदैव तुझो पूज जेजू. संता मरिये दयाची माय बापया खातीर विनंती कर आता आमच्या मनाच्या वेळार. आमेन. नमान मरिये कृपेन बोलिले सुरेश कोर तुझी थाय अस्तऱ्यामध्ये तू सदैव आणि सदैव तुझो पूज जेजू. संता मरिये दयाची माय बापया खातीर विनंती कर आता आमच्या मनाच्या वेळार. आमेन. नमान मरिये कृपेन बोलिले सुरेश कोर तुझी थाय अस्तऱ्यामध्ये तू सदैव आणि सदैव तुझो पूज जेजू. संता मरिये दयाची माय बापया खातीर विनंती कर आता आमच्या मनाच्या वेळार. आमेन. नमान मरिये कृपेन बोलिले सुरेश कोर तुझी थाय अस्तऱ्यामध्ये तू सदैव आणि सदैव तुझो पूज जेजू. संता मरिये दयाची माय बापया खातीर विनंती कर आता आमच्या मनाच्या वेळार. आमेन. नमान मरिये कृपेन बोलिले सुरेश कोर तुझी थाय अस्तऱ्यामध्ये तू सदैव आणि सदैव तुझो पूज जेजू. संता मरिये दयाची माय बापया खातीर विनंती कर आता आमच्या मनाच्या वेळार. आमेन. नमान मरिये कृपेन बोलिले सुरेश कोर तुझी थाय अस्तऱ्यामध्ये तू सदैव आणि सदैव तुझो पूज जेजू. संता मरिये दयाची माय बापया खातीर विनंती कर आता आमच्या मनाच्या वेळार. आमेन. नमान मरिये कृपेन बोलिले सुरेश कोर तुझी थाय अस्तऱ्यामध्ये तू सदैव आणि सदैव तुझो पूज जेजू. संता मरिये दयाची माय बापया खातीर विनंती कर आता आमच्या मनाच्या वेळार. आमेन. नमान मरिये कृपेन बोलिले सुरेश कोर तुझी थाय अस्तऱ्यामध्ये तू सदैव आणि सदैव तुझो पूज जेजू. संता मरिये दयाची माय बापया खातीर विनंती कर आता आमच्या मनाच्या वेळार. आमेन. नमान मरिये कृपेन बोलिले सुरेश कोर तुझी थाय अस्तऱ्यामध्ये तू सदैव आणि सदैव तुझो पूज जेजू. संता मरिये दयाची माय बापया खातीर विनंती कर आता आमच्या मनाच्या वेळार. आमेन. नमान मरिये कृपेन बोलिले सुरेश कोर तुझी थाय अस्तऱ्यामध्ये तू सदैव आणि सदैव तुझो पूज जेजू. संता मरिये दयाची माय बापया खातीर विनंती कर आता आमच्या मनाच्या वेळार. अनंत आमेन. बापाक पुताक पवित्र आत्म्याचे नावेन. आमेन. जशे आधी तशे आता आणि सदा सर्व आमेन. ओ म्हज्या जेजू भोगोस आमकां आमची पातकां निवार आमकां एकोणांतल्या उज्यांतली आनी वयर स्वर्गार बोव करून कोण नासलेल्या. दुसरो संतोषाचो मिस्तेर. The Visitation. गोरबेज असताना आंकवार मोरी भेटोंक गेली आपल्या मावशी भयणीक सांता इजाबेलाक आनी थंय ती रावली 3 म्हयने तिची सेवा चाकरी करच्यात. व्हड संतोष भोगलो आंकवार मोरये. आमच्या आपा सर्गीच्या तुझें नाव पवित्र जाव, तुजो राज आमकां येवंक, तुजी खोशी स्वर्गार जाता तशी संवसारान जाव. आनी आमचो दिसपाटो गिरायज आयज आमकां दी आनी आमी आमचेर चुकलेल्यांक बक्षितांव तशी आमची पातकां बगस आनी आमकां ताळणीक पडोंक दिवं नाकाय पूण सर्व वायट विघ्नांतली निवार. आमेन. नमान मरे कृपेन भरलेले सर्वेस्पोर तुझे थंय आसा उस्तरामध्ये तू सदैव आणि सदैव फॉल तुझ्या कुसव्यातलो पूज जेजू. संता मरिये देवाचे माये आमा पापयां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मरे कृपेन भरलेले सर्वेस्पोर तुझे थंय आसा उस्तरामध्ये तू सदैव आणि सदैव फॉल तुझ्या कुसव्यातलो पूज जेजू. संता मरिये देवाचे माये आमा पापयां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मरे कृपेन भरलेले सर्वेस्पोर तुझे थंय आसा उस्तरामध्ये तू सदैव आणि सदैव फॉल तुझ्या कुसव्यातलो पूज जेजू. संता मरिये देवाचे माये आमा पापयां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मरे कृपेन भरलेले सर्वेस्पोर तुझे थंय आसा उस्तरामध्ये तू सदैव आणि सदैव फॉल तुझ्या कुसव्यातलो पूज जेजू. संता मरिये देवाचे माये आमा पापयां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मरे कृपेन भरलेले सर्वेस्पोर तुझे थंय आसा उस्तरामध्ये तू सदैव आणि सदैव फॉल तुझ्या कुसव्यातलो पूज जेजू. संता मरिये देवाचे माये आमा पापयां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान बरे कृपेन भरलेले सर्वेस्पोर तुझे थंय आसा उस्तरामध्ये तू सदैव आणि सदैव फॉल तुझ्या कुसव्यातलो पूज जेजू. संता मरिये देवाचे माये आमा पापयां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मरे कृपेन भरलेले सर्वेस्पोर तुझे थंय आसा उस्तरामध्ये तू सदैव आणि सदैव फॉल तुझ्या कुसव्यातलो पूज जेजू. संता मरिये देवाचे माये आमा पापयां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मरे कृपेन भरलेले सर्वेस्पोर तुझे थंय आसा उस्तरामध्ये तू सदैव आणि सदैव फॉल तुझ्या कुसव्यातलो पूज जेजू. संता मरिये देवाचे माये आमा पापयां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मरे कृपेन भरलेले सर्वेस्पोर तुझे थंय आसा उस्तरामध्ये तू सदैव आणि सदैव फॉल तुझ्या कुसव्यातलो पूज जेजू.
संता मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आत्ता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन भरलेले सर्वेस्पोर तुझे थे आसा उस्तरामध्ये तू सदैव आणि सदैव फॉल तुझ्या कुसव्यातलो पूज जेजू. संता मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आत्ता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. अनंत बापाक पुताक आणि पवित्र आत्म्याक जसो आदी तसो आतां सदां सर्वता अशें जावं. ओ मोगाळा जेजूस बोगस आमकां निवार आमकां कोणातल्या उंचातले सगळे आत्मे सरगार व्हर आनी आदार दी ओड करून गरजेवंतां. तिसरो संतोसाचो मिस्तेर. The Nativity of Jesus. गोरवाच्या गोट्यान वनजाती मध्ये परसोत जाली आंकवार मोरी आनी पांगरोयलोय ताका बाळका जेजूक दुर्बळ आंगोस्तरांनी आनी दवरलो ताका हलक्या खावणार. व्हड संतोष भोगलो आंकवार मोरयेक. Our Father, who art in heaven, hallowed be thy name. Thy kingdom come, thy will be done on earth as it is in heaven. Give us this day our daily bread, and forgive us our trespasses, as we forgive those who trespass against us. And lead us not into temptation, but deliver us from evil. Hail Mary, full of grace, the Lord is with you. Blessed are thou amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with you. Blessed are thou amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with you. Blessed are thou amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with you. Blessed are thou amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with you. Blessed are thou amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with you. Blessed are thou amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with you. Blessed art thou amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with you. Blessed art thou amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with you. Blessed art thou amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Glory be to the Father, and to the Son, and to the Holy Spirit. As it was in the beginning, is now, and ever shall be, world without end. Amen. O my Jesus, forgive us our sins, save us from the fires of hell. Lead all souls to heaven, especially those who are most in need of thy mercy. चौथो संतोषाचो मिस्तेर. The presentation in the temple. 40 दिसा भेटयलो आंकवार मोरेन बाळका जेजूक टेम्पलान आनी दिलो ताका साम श्रीमावाच्या हातान. जाणी अडकलो ताका संसाराचो तारोक म्हूण आनी दिली ताका अप्रोमीत आर्गा. व्हड संतोष भोगलो आंकवार मोरयेक. आमचे बापा सर्गीच्या तुझे नाव पुरी जावं, तुझे राज आमकां येवं, तुझे कशी तशी सरकार जाता तशें संवसारान जावं. आनी आमचो दीस पडटो रायज आमकां दी, आनी आमी आमचे चुकलेल्यांक बक्षिताव, तशी आमची पातकां वोस, आनी आमकां ताणेन पडून दिवं नाकाय, पूण वायटांतले आमकां निवार. आमेन. नमान मरिये कृपेन भरलेले सर्वेस्पोर जे देदा श्रेमित स्वादेन सदैव फळ गोशे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मरिये कृपेन भरलेले सर्वेस्पोर जे ते आसा श्रेमित स्वादेन सदैव फळ गोशे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मरिये कृपेन भरलेले सर्वेस्पोर जे ते आसा श्रेमित स्वादेन सदैव फळ गोशे जेजू. भगवंती मरिये माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मरिये कृपेन भरलेले सर्वेस्पोर जे ते आसा श्रेमित स्वादेन सदैव फळ गोशे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मरिये कृपेन भरलेले सर्वेस्पोर जे ते आसा श्रेमित स्वादेन सदैव फळ गोशे जेजू. भगवंती मरिये
देवाचे मायना पाप्या खातीर नती कोर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरी एक उपेन बरलेले सुरेश जेते आसा आश्रय मित स्वदेन सदैव फळ गोष्य जेजू भाग्यवंती मेरी देवाचे मायना पाप्या खातीर विनोती कोर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरी एक उपेन बरलेले सुरेश जेते आसा आश्रय मित स्वदेन सदैव फळ गोष्य जेजू भाग्यवंती मेरी देवाचे मायना पाप्या खातीर विनोती कोर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरी एक उपेन बरलेले सुरेश जेते आसा आश्रय मित स्वदेन सदैव फळ गोष्य जेजू भाग्यवंती मेरी देवाचे मायना पाप्या खातीर विनोती कोर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरी एक उपेन बरलेले सुरेश जेते आसा आश्रय मित स्वदेन सदैव फळ गोष्य जेजू भाग्यवंती मेरी देवाचे मायना पाप्या खातीर विनोती कोर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरी एक उपेन बरलेले सुरेश जेते आसा आश्रय मित स्वदेन सदैव फळ गोष्य जेजू भाग्यवंती मेरी देवाचे मायना पाप्या खातीर विनोती कोर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. बापाचे पुत्र ते स्प्रिंता संता आमेन. जसा आता आनी सदा सर्वदा आमेन. ओ म्हज्या जेजू बोगस आमकां आमची पातकां निवार आमकां अणपणांतल्या उज्यांतले आनी वर स्वर्गार सगल्यान भोव करूंक कोण नासलेल्यान. पाचवो संतोसाचो मिस्तेर. The finding in the temple. सांडल्या उपरांत बाळक जेजू पोरबेच्या दिसा जेरुसलाच्या टेम्पलांत परत मेळ्ळो आकवार मोरेक शिकोण दिता आसतना आपल्या बापायच्या घरा व्हळ्या शाण्यांक आनी जाणारांक व्हड संतोष भोगलो आकवार मोरयेक. आमच्या बापा सुर्गीच्या तुझें नांव पवित्र जावं, तुझें राज आमकां येवं, तुजी खोशी सरगार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपटो राज आयज आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्यांक बक्षिता तशी आमची पातकां भोगोस आनी आमकां ताणेन पडोंक दिवं नाकाय पूण वायटांतली आमकां निवार आमेन. नमान मुरये कृपेन बोलले समी देव तूं येथे आसा ओस्त्र्यां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल जोपू जेजू भाग्यवंती मोरये देवाचे माये आमा पापयां खातीर विनती कोर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मुरये कृपेन बोलले समी देव तूं येथे आसा ओस्त्र्यां मते तूं सदैव आनी सदैव फॉल जोपू जेजू भाग्यवंती मोरये देवाचे माये आमा पापयां खातीर विनती कोर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मुरये कृपेन बोलले समी देव तूं येथे आसा ओस्त्र्यां मदें तूं सदैव आनी सदैव फॉल जोपू जेजू भाग्यवंती मोरये देवाचे माये आमा पापयां खातीर विनती कोर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मुरये कृपेन बोलले समी देव तूं येथे आसा ओस्त्र्यां मदें तूं सदैव आनी सदैव फॉल जोपू जेजू भाग्यवंती मोरये देवाचे माये आमा पापयां खातीर विनती कोर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मुरये कृपेन बोलले समी देव तूं येथे आसा ओस्त्र्यां मदें तूं सदैव आनी सदैव फॉल जोपू जेजू भाग्यवंती मोरये देवाचे माये आमा पापयां खातीर विनती कोर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मुरये कृपेन बोलले समी देव तूं येथे आसा ओस्त्र्यां मदें तूं सदैव आनी सदैव फॉल जोपू जेजू भाग्यवंती मोरये देवाचे माये आमा पापयां खातीर विनती कोर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मुरये कृपेन बोलले समी देव तूं येथे आसा ओस्त्र्यां मदें तूं सदैव आनी सदैव फॉल जोपू जेजू भाग्यवंती मोरये देवाचे माये आमा पापयां खातीर विनती कोर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मुरये कृपेन बोलले समी देव तूं येथे आसा ओस्त्र्यां मदें तूं सदैव आनी सदैव फॉल जोपू जेजू भाग्यवंती मोरये देवाचे माये आमा पापयां खातीर विनती कोर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मुरये कृपेन बोलले समी देव तूं येथे आसा ओस्त्र्यां मदें तूं सदैव आनी सदैव फॉल जोपू जेजू भाग्यवंती मोरये देवाचे माये आमा पापयां खातीर विनती कोर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मुरये कृपेन बोलले समी देव तूं येथे आसा ओस्त्र्यां मदें तूं सदैव आनी सदैव फॉल जोपू जेजू भाग्यवंती मोरये देवाचे माये आमा पापयां खातीर विनती कोर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. मनोद बापा आनी पुता आनी पवित्र आत्म्या जसो आदी तसो आतां आनी सदैव सर्वदा आमेन. ओ म्हज्या जेजू बोगोस आमची पातकां
आनी वार आमकां हेमकणांतल्या उज्यांतले आनी वर सगळ्या सर्गार भोव करून कोण नाल्यांक आमेन. सायबिनीचे लावजान सर्वेस्परा दोनिया काकुदामची कोर क्रिस्ता सोम्या काकुदामची कोर सर्वेस्परा दोनिया काकुदामची कोर क्रिस्ता सोम्या काकुदामची कोर क्रिस्ता सोम्या काकुदामची कोर देवा बापा सोर्गीच्या काकुदामची कोर देवा पुत्रा संवसाराच्या सोडवणदारा काकुदामची कोर देवा स्प्रिंतान सांता काकुदामची कोर शांती स्त्रीनिधी एकल्याच देवा काकुदामची कोर भाग्यवंती मोरये माग आमचे पासो भाग्यवंती देवाचे माय माग आमचे पासो भाग्यवंती आंकवारीचे आंकवारी माग आमचे पासो माय क्रिस्ता सोम्याचे माग आमचे पासो माय देव कुरपेचे माग आमचे पासो माय भाऊ निर्मळे माग आमचे पासो माय भाऊ निकलामे माग आमचे पासो माय कसलेच खोट नासलेले माग आमचे पासो माय वडा शेगुणाचे माग आमचे पासो माय मोगाचे माग आमचे पासो माय अजापांचे माग आमचे पासो माय बोरे बुद्धीचे माग आमचे पासो माय रचनाराचे माग आमचे पासो माय सोडवणदाराचे माग आमचे पासो आकवारी भाऊ शाणे माग आमचे पासो आकवारी मानाचे माग आमचे पासो आकवारी कीर्तिवंती माग आमचे पासो अंकवारी पोदवेदारे माग आमचे पासो अंकवारी कोनवाळे माग आमचे पासो अंकवारी विश्वासाचे माग आमचे पासो पारश्या नीतीच्या माग आमचे पासो सोदरे जाणवायचे माग आमचे पासो क्रिस्तवा आमच्या संतोषाच्या माग आमचे पासो आयदोना देव स्प्रिंतान सांतान भरलेल्या माग आमचे पासो आयदोना मानाच्या माग आमचे पासो आयदोना अप्रमित भोक्तीच्या माग आमचे पासो रोजा गुटाच्या माग आमचे पासो तोरी दाविदाचे माग आमचे पासो तोरी मार्फिनचे माग आमचे पासो मंदिरा भांगाराच्या माग आमचे पासो आरका सुमूर्तीच्या माग आमचे पासो दारवंट्या सोर्गीच्या माग आमचे पासो मेकेत्रा फातीपाराच्या माग आमचे पासो ओलायक्या पिदेस्तांचे माग आमचे पासो आसऱ्या पातक्यांच्या माग आमचे पासो उजवणे दुकेस्तांचे माग आमचे पासो आलाशिरा क्रिस्तावांच्या माग आमचे पासो राणी आंज्यांचे माग आमचे पासो राणी पात्रियारांचे माग आमचे पासो राणी प्रोफेतांचे माग आमचे पासो राणी अपोस्लांचे माग आमचे पासो राणी मार्तिनीचे माग आमचे पासो राणी कॉन्फेसरांचे माग आमचे पासो राणी अंकवारीचे माग आमचे पासो राणी सोमेश भक्तांचे माग आमचे पासो राणी सोम्याच्या कोटावीन गोद सांभाळलेले माग आमचे पासो राणी कुडी ओतम्या सोयीत सोरगार वेलेले माग आमचे पासो राणी भोव पवित्र रुजायचे माग आमचे पासो राणी सवस्याचे माग आमचे पासो देवाचे शेये संसाराचे पाप काढतले भोगो सामका सायबा देवाचे शेये संसाराचे पाप काढतले काकुती नायक आमका सायबा देवाचे शेये संसाराचे पाप काढतले काकूत आमची कोर एंटीफोन तुझ्या कोपान आम्ही उदेताव ए भाग्यवंती माये देवाचे बेपरवा तू कोरी नाकाय आमच्या मागण्यांची आमच्या गोरजांनी पूण निवार आमका सदांच सर्व विघ्नातली ए सदैव गुणवंती आणि सदैव आकवारी आमचे सायबिणी आमचे मनिस्तिनी आमचे शेरातिनी एकवट आमचो कोर तुझ्या पुत्रा लागली घाले तुझे मोगाळ उतोर आमचे खातीर तुझ्या पुत्रा मुखार आणि जा तू ताच्या सांगाती आमची शेरातिनी विनोद कोर आमचे खातीर हे भाग्यवंती माये देवाचे जय जेजू क्रिस्तान दी मुडला ते आमकां लागोच्या. साल्वे राया Salve Raia, Madre Misericordia, vida dulzura, esperanza nosa. Salve a vos bridamos, oh digridados filos de Eva. A vos suspiramos, jumento, jurando, neste vale de lágrimas, y apois advogada nossa, esse esforço olho, misericordia nos volve, e dia após este desterro, não mostraia Jesus, bendito fruto do vosso ventre, oh clemente, oh piadosa, oh doce sempre
eterno santa, Mãe de Deus, para que sejamos dignos das promessas de Cristo, do Amém, Jesus. देवाचे माये देवाचे माये पाव तू आमका, देवाचे माये दिर्दी तू आमका, देवाचे माये राखून दवर आमका, देवाचे माये मोजोल दी आमका, देवाचे माये हात दी आमका, देवाचे माये बुजोय तू आमका, देवाचे माये शिकोय तू आमका, देवाचे माये उपाय दी आमका, देवाचे माये सांभाळ तू आमका, देवाचे माये निभार तू आमका, तुझे काकुती राखवारी सायबिणी, जा तू आमची शेकाय शेरातीनी, देव आमका घेऊन सोमेस्तान वैकुंठान, दोन नागलो आमेन जेसू. नोवेन फातिमाचे रुजारी सायबिणी आयतो मनाच्या मागणे ए भाग्यवंती आकवारी मोरये फातिमाच्या डोंगरार तेगा गोरवा राखण्या भुरग्यांक पोवीत रुजारी कुरपेची भांडारा लिपलेली आसात ती तुवें उक्ती केल्ली या तेसाच्या देवासावन बोरमाये आमची काळजा त्या वरवी आम्ही नियाळ करून आमचे सोडवणीच्या मिस्तेरांचो रुजाय म्हणटासतना उगडास केल्ल्यांचो आम्ही पावच्याक ते सोडवणीचो फोळ जोडच्याक कुवाळे माये मेळून घे आमका या नोवेना वरवी मागताव तो उपकार तो उपकारच्या ओदीक वडा अनुदाक देवाच्या तुझ्या मानांक आणि आमच्या आत्म्याच्या बऱ्याक अशें जावं. आमचे बापा स्वर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं, तुझे राज आमकां येवं, तुझी खोशी सरकार जाता तशीच संवसारान जावं. नमान मरिये कृपेन भरलेले सर्वेस्पर तुझ्या त्या उस्तेरे भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या खुशीचे जेजू. अनंत बाप्पाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्यांक संतोषाचे मिस्तेर ए भाग्यवंती आंकवारी मोरये तुझ्या आंकवार उदारीन देवाचो पूत मनीस जातोच तू पवित्र खोशेन बुडली. निर्मी आमी या संवसारान देख घेवच्याक आज गाबऱ्याच्या खोबरेन गरबेज जालेली त्या तुझ्या पोरजोळीत निर्मळपणाची, सांता इजाबेलाक भेटोंक गेल्ली त्या मोगाची, बाळका जेजूक गोट्यातल्या आपुरबायेची, जेरुसलेम तेपला सुमूर्तीच्या कायद्याक पाळो दिवंक आजीज जाल्ली ते ल्हानवी कायेची. आणि नेरमी आमी या शेगून जोडून वावुरताना आमकां मेळच्याक आमी संवसारान जेजूक सोदूंक तिरासून वावुरल्याची मजुरी मेळो तो आमकां सारो पुरो ताच्या अनुदाक तेपलान अशें जावं. नमान मुले कृपेन भरले सरस्पर तुझ्या त्यासा उस्त्रा भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचा फळ जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माये आम्हा बापया खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मुले कृपेन भरले सरस्पर तुझ्या त्यासा उस्त्रा भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचा फळ जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माये आम्हा बापया खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मुले कृपेन भरले सरस्पर तुझ्या त्यासा उस्त्रा भितर तू सदैव
आनी सदैव तुझ्या कुशीचो फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा बापया खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मोरे कृपेन बोलले सरस्पर तुझ्या ताय आसा उस्त्रा भितर तू सदैव आनी सदैव तुझ्या कुशीचो फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा बापया खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मोरे कृपेन बोलले सरस्पर तुझ्या ताय आसा उस्त्रा भितर तू सदैव आनी सदैव तुझ्या कुशीचो फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा बापया खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. फातिमाचे रुजारी सायबिणी विनोद कर आमचे पासर. दुखाचे मिस्तेर ए दुखेस्ती आकवारी मोरये तुझ्या देवपुत्राच्या खुर्साच्या मुळान दुखीन तुझे काळीस फुटले. जेत्समनाच्या मोळान सोम्याच्या मोरणाच्या तळमोळ्यान आणि रक्ताच्या उमे उपरांत ताच्या जेरबोडा आणि काटेच्या मुकुटा उपरांत ताचे बोरी तू सोडली कालवार. तुझ्या दोळ्यांनी पळोवच्याक ताका खुर्सार मेळलो. शिकोय आमकां गूढ ते अजपवान सुशनिकायेचो जाचे वरवीं तुवें घेतलोय वांटो जेजू क्रिस्ताच्या मन पातशावान आणि जाली ताची सांगाती मनशा कुळाच्या सोडवणीन. त्या वरवीं आमी कालवाराची वाट चलोवंक शिकच्याक आमचे कश्ट देवाच्या कुशेन राजी जावन तळच्याक आणि तुझ्या पुत्राच्या खुर्साचो मोग करच्याक अशें जावं. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. फातिमाचे रुजारी सायबिणी विनोद कर आमचे पासर. अनुदाचे मिस्तेर ए अनुदवंती आकवारी मोरये सोम्या जेजूच्या क्रिस्ताच्या जीवनपणा आणि स्वर्गार चढण्याचो अनुदापासून तुका सोपता परीस अधिक वांटो मेवलो. जेरुसलेम स्थानाकलीन स्प्रेन देवन आयलो तेन्ना तुका कृपेच्या भांडारांनी बोलली आणि तू वेल्या उपरांत एक संपूर्ण आणि पवित्र जिवीत तुका कुडियो आत्म्या सयत स्वर्गार वेली. अनुदाचो मुकुट तुझ्या मस्तकार घालच्याक निर्मी आमी करतना सांगात तुका तुझ्या अनुदवान जिवितान एक दिवस पावच्याक तुझ्या विश्वासी सेवकांमध्ये शासनांक तुका वाकाणूंक आणि परगटूंक अशें जावं. नमान मरे कृपेन बोलले सरस्पर तुझे थाय संस्थेऱ्या भितर तू सदैवान सदैव फळ तुझे कुशीन जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा बापया खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलले सरस्पर तुझे थाय संस्थेऱ्या भितर तू सदैवान सदैव फळ तुझे कुशीन जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा बापया खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलले सरस्पर तुझे थाय संस्थेऱ्या भितर तू सदैवान सदैव फळ तुझे कुशीन जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलले सरस्पर तुझे थाय संस्थेऱ्या भितर तू सदैवान सदैव फळ तुझे कुशीन जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलले सरस्पर तुझे थाय संस्थेऱ्या भितर तू सदैवान सदैव फळ तुझे कुशीन जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. शेवटाचे मागणे फातिमाचे रुजारी सायबिणी विनोद कर आमच्या खातीर जे जेजू क्रिस्तान आमकां दिन म्हणला ते आमकां लाभूच्याक प्रार्थुया ए देवा बापा जेन्ना तुझ्या एकल्याच पुत्रान आपल्या जिविता मरणा आणि जीवनपणा वरवी शासनाचे बागेची फळां जोडून दवरल्या मागता सायबा आमी तुजे लागी निर्मी म्हूण आमी पावूंक नियाळूंक हे मिस्तेर भाग्यवंती आकवारी मोरयेचे बोपोवीत रुजायचे तातून
आटापलेले आसा ताची देख आमी घेवंक आणि भासायलेले आसा ते आमकां मेळोवंक त्याच सोम्या जेजू क्रिस्ता आमच्या दोनया वरवीं अशें जावं. एक आमच्या बापा, एक नोमान मोरे, एक अनोद बापा मागोया पाप साहेबाच्या इंतेसावा पासत. फॉर द इंटेन्शन्स ऑफ आवर होली फादर. आमच्या बापा स्वर्गीच्या तुझे नाव पवित्र जाव, तुझे राज अमका येव, तुझी खोशी स्वर्गार जाता तशी संवसारान जाव. आणि आमचो दिसपाटो गिराय जायज आमकां दी, आणि आमी आमचे चुकलेल्यांक बक्षितांव, तशी आमची पातकां बोगोस, आणि आमकां तांडेन पडोंक दिव नाकाय, पूण वायटांतले आमकां निवार. आमेन. नोमान मोरे कृपेन भरलेले सर्वेस्वर तुझे थाय आसा. ओस्तोऱ्या भितर तू सोदेव आणि सोदेव तुझे खुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माये, आम्हा पातक्या खातीर विनोदी कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. अनोद बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या, जशे आदी तशे आता आणि सदा सर्वदाय. आमेन. एक आमच्या बापा, एक नोमान मोरे, एक अनोद बापा मागोया मेलेल्या मेंबराच्या आत्म्या पासत. फॉर द डिसीज्ड मेंबर्स ऑफ अ कम्युनिटी अँड वाडी. आमच्या बापा स्वर्गीच्या तुझे नाव पवित्र जाव, तुझे राज अमका येव, तुझी खोशी स्वर्गार जाता तशी संवसारान जाव. आणि आमचो दिसपाटो गिराय जायज आमकां दी, आणि आमी आमचे चुकलेल्यांक बक्षितांव, तशी आमची पातकां बोगोस, आणि आमकां तांडेन पडोंक दिव नाकाय, पूण वायटांतले आमकां निवार. आमेन. नोमान मोरे कृपेन भरलेले सर्वेस्वर तुझे थाय आसा. ओस्तोऱ्या भितर तू सोदेव आणि सोदेव तुझे खुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माये, आम्हा पातक्या खातीर विनोदी कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. अनोद बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या, जशे आदी तशे आता आणि सदा सर्वदाय. आमेन. 5 आमचे बापा, 5 नमान बरे, 5 अनोद बापाक जेजूच्या 5 गायां वरवीं आमकां बरेपण आणि पेकवणी मेळच्या खातीर. Our Father who art in heaven, hallowed be thy name. Thy kingdom come, thy will be done on earth as it is in heaven. Give us this day our daily bread, and forgive us our trespasses as we forgive those who trespass against us. And lead us not into temptation, but deliver us from all evil. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Glory be to the Father, and to the Son, and to the Holy Spirit. As it was in the beginning, is now, and ever shall be, world without end. Amen. Our Father who art in heaven, hallowed be thy name. Thy kingdom come, thy will be done on earth as it is in heaven. Give us this day our daily bread, and forgive us our trespasses as we forgive those who trespass against us. And lead us not into temptation, but deliver us from all evil. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Glory be to the Father, and to the Son, and to the Holy Spirit. As it was in the beginning, is now, and ever shall be, world without end. Amen. Our Father who art in heaven, hallowed be thy name. Thy kingdom come, thy will be done on earth as it is in heaven. Give us this day our daily bread, and forgive us our trespasses as we forgive those who trespass against us. And lead us not into temptation, but deliver us from all evil. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed art thou among women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Glory be to the Father, and to the Son, and the Holy Spirit. As it was in the beginning, is now, and ever shall be, world without end. Amen. Our Father who art in heaven, hallowed be your name. Your kingdom come, your will be done on earth as it is in heaven. Give us this day our daily bread, and forgive us our trespasses as we forgive those who trespass against us. And lead us not into temptation, but deliver us from all evil. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you among women, and blessed is the fruit of your womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Glory be to the Father, and to the Son, and to the Holy Spirit. As it was in the beginning, is now, and ever shall be, world without end. Amen. Our Father who art in heaven, hallowed be thy name. Thy kingdom come, thy will be done on earth as it is in heaven. Give us this day our daily bread, and forgive us our trespasses as we forgive those who trespass against us. And lead us not into temptation, but deliver us from all evil. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of your womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. All glory be to the Father, and to the Son, and to the Holy Spirit. As it was in the beginning, is now, and ever shall be, world without end. Amen.
मेमोरारे एमोरा उगडासकोर एगो खोवाळे आकवारी मोरये की केन्नाच आयकोंक नाय कोणे उठ्ठल्या तुज्या गोपान मागतल्या तुजी मोजत सोदतल्या तुजो आदार तुवें नाराशिरो दी आसतना उलामून पातळ्योन ह्या भरोशा उठ्ठा तुजे वेगेन हे आकवारीचे आकवारी माय मुजे हांव येता तुजे सोशीत तुज्या मुखार उबी जाता पातकी आनी दुखीवन हे माये देवाच्या पुत्राचे बेपरवा करू नाकाय आमच्या मागण्यांची पूर्ण दोन्याय कायक आमची मागणी आनी सुखफळाक ती घाल आमेन. सोयस्काचे राणये माग आमचे पासत. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. सोयस्काचे राणये माग आमचे पासत. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Fatima Saibini माग आमचे पासत. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. देव बरी रात आमकां समेस्तान दी सायबा हालल्यांक भलायकी मेलेल्यांक सरगार वर दीस गेल्या उजवाडाचो रात येयल्या कावकाची दिगे साबीण माय तुजे कुरपेचे बेसाव साबीण माय बेसाव दी माय म्हणून दाखोवन दी मेल्या उपरांत सर्गीचे सूख दी साबीण माय बेसाव दी माय म्हणून दाखोवन दी मेल्या उपरांत सर्गीचे सूख दी साबीण माय बेसाव दी माय म्हणून दाखोवन दी मेल्या उपरांत सर्गीचे सूख दी. अनंत बापाक आनी पुत्राक आनी पवित्र आत्म्याक जसा आदी तसा आता आनी सदा सर्वथा आमेन. फातिमा सायबिणी तोय आमची राणी विसरो नाका गे तोय आमची मागणी फातिमा सायबिणी तोय आमची राणी विसरो नाका गे तोय आमची मागणी कृपा दी आमकां दुखांनी रडच्या आमची पातकाय आमी सोमेस्तानी विनती कर माये तुझ्या पुत्रा लागीं मेळोन घेवच्याक आमी सोर्गीची देणी विनती कर माये तुझ्या पुत्रा लागीं मेळोन घेवच्याक आमी सोर्गीची देणी